मित्रां, जय माता जी। मैं आपने लारले वीडियो में पृथ्वीराज जी राठौड़ री संवेदनशीलता, वांरी हृदयग्राहिता, वांरी उदारता और वांरी वीरता और काव्य विशेषताओं माथे चर्चा करी। आज मैं वांरे बेबाकी री और काव्य विशेषताओं री बात करूंगा। पृथ्वीराज जी राठौड़, मैं आपने निवेदन कियो कि कल्याणमल जी रा बेटा था। जद कल्याणमल जी रो देहावसान होयो, वांरी अर्थी बुई, उण टाइम पृथ्वीराज जी कई हृदयग्राही गीत कह्यो। वो गीत री मैं दो दुहाला आप हूं साझा करूंगा। कह्यो कि सुख रास रमंता पास सहेली, दास खवास मोकळा दाम, न लिया नाम पाखे नारायण, कलिया उठ चलिया बेकाम। आपरे बाप ने कह्यो कि हे कला, थारे खने सहेलियां यानी थारे सेविकावां होती, दास होता, खवास होता, थारे कने मोकळा दाम होता, पण थे थारे पक्ष में ईश्वर रो नाम नहीं लियो, इण वास्ते आज तू बेकाम जा रियो है, जीवन सार्थक नहीं करियो। आगे वो दूहे लिखे कि खाटी सो राखी धर खोदे, साथन चाली हेक सिली, पवन जाय पवन बिच बैठो, माटी माटी माह मिली। हे पिता, हे कल्याणमल, जकी तैं संपत्ति अर्जित करी, वे संपत्ति ने तैं धरती रे मांय बूर राखी। वो बूर राखी जण थारे हाथे भुरट री सिली जिती चाली कोनी। इण वास्ते आ पवन थारे बारे निकलियो तो पवन में जार विलीन हो गयो। थारी जकी माटी है, आ माटी रे मांय जार मिल गई। बहुत ही बेबाक कवि है। जद राजस्थान रे अधिकतर नरेशां अकबर री अधीनता स्वीकार कर ली, महाराणा प्रताप नहीं करी, वे जूझता रह्या, संघर्ष करता रह्या, स्वाभिमान रे वास्ते लड़ता रह्या, सब धर्म रे वास्ते अकबर हूं अड़ता रह्या, लेकिन अधीनता स्वीकार नहीं करी। कहवे कि उण टेम वो जो महाराणा प्रताप रो जोश बधावण वास्ते जो गीत लिखिया, उणमें वे लिखे कि परपंच लाज दीठ नाह व्यापण, खोटे लाभ अलाभ खरो, रज बेचवा न आवे राणो, हाटे मीर हमीर हरो। कि जठे बिल्कुल निलज नर, निलज लुगाइयां है, जठे खोटो लाभ अर्जित करण रे वास्ते लोग आखता पड़ रिया है, जठे लोग आपरो स्वाभिमान बेचण ने, आपरो रजवट बेचण ने, आपरी रजपूती बेचण ने आ रिया है, उठे एड़े अजोगते लाभ रे सारू महाराणा प्रताप जैड़ो स्वाभिमान आदमी, हमीर रो पोतो, हिंदुआ सूरज महाराणा प्रताप नहीं आ सके। इण वास्ते लोगां कह्यो कि नर नाहर पातल भलो न भल पीथल कविराज, वो सूरां रो सेहरो, ओ कवियां सिरताज। नर नाहर पातल भलो, भल पीथल कविराज, अरे वो सूरां रो सेहरो, ओ कवियां सिरताज। कि हे मिनखां सुणो कि महाराणा प्रताप तो सूरवीरां रो सेहरो होतो और पृथ्वीराज राठौड़ है वो कवियां रो सिरताज होतो। क्यों कि दोनों ही आपरा स्वाभिमान रे वास्ते, वो स्वाभिमान रे साथे समझौतो नहीं कियो। भले ही वो अकबर रे सभासदां में होता, भले ही अकबर रे मनसबदारां में होता, लेकिन पृथ्वीराज राठौड़ कदे ही आपरे स्वाभिमान रे साथे समझौतो नहीं कियो। आ बात मैं बड़ी जिम्मेदारी रे साथे कहूं। अबे उठे रहणो करणो एक अलग विषय है। अगर आप चाहोला तो ए लोग क्यों उठे रह्या, मैं ई विषय माथे बड़ी, मैं पहले भी एक दो वीडियो में व्यापक चर्चा कर चुका हूं, आगे भी मैं करूंलो। आगे मैं आपने निवेदन करतो कि पृथ्वीराज राठौड़ रो जको काव्य, वो काव्य लोक काव्य बण चुको, लोक रचना माथे आ चुको, नीति रा नमूना बण चुका। एक दूहो लिखे महाराणा प्रताप रे विषय में, माही यहड़ा पूत जण जहड़ा राण प्रताप, वो अकबर सूतो ओझके जाण सिराणे साप। कि हे जननी, तू अगर बेटो ही पैदा करणो चाहे तो महाराणा प्रताप जैड़ो बेटो पैदा कर, जको अकबर ने सपने में दीसतो रहवे, वो ओझके में रहवे, नींद नहीं ले सके। दूसरे एक दूहे में पृथ्वीराज राठौड़ लिखे कि ई चीजां रो कोई पार नहीं है, घमंड नहीं करणो चाहिए। किणी चीजां रो? कि विद्या भलपण समंद जळ, ऊंच तणे नभ आज, उत्तर पंथ ने देवगत पार नहीं पृथ्वीराज। कि अगर आप कोई री भलाई कर रिया हो, भलपण कर रिया हो, इरो कोई छेह नहीं है, अणछेह है। समंदर रे पाणी रो कोई छेह नहीं है, वो अणछेह है। आकाश कितो ऊंचो, आपां ने ध्यान नहीं है। उत्तरार्ध रो पंथ कितो लंबो है, आपां ने ध्यान नहीं है। देव री कई गत, आपां ने ध्यान नहीं है। इरो मतलब पार नहीं पृथ्वीराज। वो साधुआं री परिभाषा देता लिखे कि भाई साधु वो है, पृथ्वीराज राठौड़ लिखे कि म्हारी दीठ में फकत और फकत वो साधु है जको किसो कि नख रत्ता चख रत्तियां, हाड कड़कड़ देह, अरे पीथल के कलियाणा रो सिद्धां पारख हुवे है, नख रत्ता चख रत्तियां हाड कड़कड़ देह। अरे पीथल के कलियाणा रो ए तो सिद्धां पारख हुवे है। पृथ्वीराज राठौड़ कहवे कि चाकर, चकवो और चतर मिनख हमेशा उदास रहे, क्योंकि वो बात री गंभीरता समझे, वो समय री नजाकत समझे। जद के गधो, गगूड़ो और मूर्ख मन हमेशा प्रसन्न रहे, उन्हें कोई चिंता नहीं। मस्त राम मस्ती में, लाय लागो बस्ती में, उन्हें कोई चिंता नहीं है। पृथ्वीराज राठौड़ कांई सारगर्भित दूहो लिखे, वो कहवे, चाकर चकवो चतुर नर, तीनूं रहत उदास, खर गग्गू मूर्ख मिनख, सदा खुशी पृथ्वीदास। पृथ्वीराज जी राठौड़ खूब लिखियो। वसुदेव राउत रा दूहा लिखिया, दशरथ राउत रा दूहा लिखिया, गंगा जी रा दूहा लिखिया, और वेली कृष्ण रुक्मिणी बहुत प्रसिद्ध है, फुटकर गीत वांरा बहुतायत मात्रा में 50-60 ऊपर गीत तो मैं खुद पढ़ चुका हूँ, तो और भी बहुत ज्यादा गीत वेला। मैं उवांरी दो रचनावां रा उदाहरण आपरे सामने राख रियो हूँ। एक तो जोगमाया रे छंद रो और एक भगवान कृष्ण रे नृत्य रो, दोनों ही रैणकी छंद। पृथ्वीराज राठौड़ साहित्य रा, संगीत रा, संस्कृति रा, वेद रा, उपनिषदां रा बहुत ही उद्भट विद्वान। छंद हूँ आपने ठा लाग जावे, कहवे के ब्रह ब्रह बागड़ दिग, ब्रह ब्रह बागड़ दिग, ब्रह तत तत तत्कार कारंग, धम म प म धो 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 धो, विकट मृदंग धन धम सदरंग, किट किट धो कट धो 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 धो, दिगट कटि कटि धो धो गुण ताल गुणंग। और सगति संभारम नाटारम, जुग डुग खेलत जोगणियंग, मां जुग डुग खेलत जोगणियंग। जका संगीत में रुचि राखे, वे ई शब्दां री मार्मिकता समझे। दूसरो छंद है भगवान कृष्ण रो। धन कर कर ब्रज नर नर नार जतन करैया, अजर अमर नर अडर अलेफम कट धर दशण गह बंद करैया, इंद फण दिश सनकादिक और ब्रह्म रुद्र शिव ब्याल बलैया, सकल प्राण पृथ्वीराज सकवि कह मृदंग बजत जत नचत कन्हैया। पृथ्वीराज जी राठौड़ और सुराइस टापरिया रो भी एक प्रसंग आवे। प्रसंग बड़ो सजोरो है। कहवे कि अकबर रे उठे पृथ्वीराज जी राठौड़ आपरे निवास में वेली कृष्ण रुक्मणी री लिखा और उण छंद में घड़ी घड़ी वे लिखा चंदन पाट, चंदन पाट, यानी कपाट लाणो चाहता, लेकिन वो जचियो नहीं, छंद बैठो नहीं। कहवे कि सुराई जी टापरिया वो मकान रे हेठे कर निकला, वो चंदन पाट, चंदन पाट सुणियो, वो कहे कपाटे चंदन लिख दे। पृथ्वीराज जी आपरे झरोखे मां कर नीचे जोयो, पूछ्यो कौन है? कि समझ चारण। तो वो आपरे रुमाल में बांध और 5 रुपया नीचे भेंट स्वरूप पहुंचाया कि ले। वो भळे दूहो कह्यो कि तू जाणे गम गयो ने हूँ जाणूं लधो। कि भैया, ये 5 रुपया री म्हारी दृष्टि में कोई कीमत नहीं है। तू तो आ जाण लीजे कि म्हारा 5 रुपया गम गया, हूँ आ जाण लूं मने मार्ग बेतन लाध गया। पृथ्वीराज देखो, कवि तो कोई एड़ो वेड़ो नहीं है, कवि तो बड़ो स्वाभिमानी है, ऊपर बुलायो और पूछ्यो कि भाई बोल, फिर कांई चावे तू? तो मैं कांई नहीं चाहूँ, मैं मात्र अकबर हूँ मिलण आयो हूँ, अकबर हूँ मिलाओ मने। और कहवे कि वो टाइम अकबर हूँ मिलायो, अकबर हूँ मिलायो, उठे एक दूहो कह्यो। अब कवि री उक्ति वैचित्र्य देखो, खाली एक मैं हूँ, वे दूहे रो अर्थ बदल दियो। पहला वो कह्यो कि अकबरिया इण बार मर रे मैंगल हर धणी, सोयलो थे संसार दोयलो कोई देखा नहीं। हे अश्वारूढ़, हे हाथी रूढ़ होण वाला अकबर, तू मर जा, और तू मर जावे तो पूरो संसार सुखी हो जावे। मैं इस संसार माथे कोई ने दुखी देखूं नहीं। अकबर ने कांई समझ में आयो, कांई नहीं आयो। वो पूछ्यो, कविराज, ई दूहे रो भावार्थ कांई है, दूहे रो अर्थ कांई है? कविराज समझता देखे, वो अर्थ करिया तो मामलो बड़ो गड़बड़ हो जाए। वो कहे, मैं तो वो निवेदन कर रियो हूँ कि अकबरिया इण बार म मर रे मैंगल हर धणी, मामलो मत, सोयलो थे संसार दोयलो कोई देखूं नहीं। हे हाथी माथे बैठण वाला अकबर, थारी उम्र लंबी हो जाए, तू मरी मती। क्यां कि तू इस संसार ने सोरो करण वालो है, तो दोरो मैं कोई ने देखूं नहीं। अकबर ई दूहे हूँ बड़ो प्रसन्न होयो और कहे, मांग, कांई मांगे? अकबर रे उठे जेल में जालोर रो नवाब गजनी खान होतो, ऐसा जालोर नवाब गजनी खान ने आप छोड़ दिराओ, और वो छोड़ दियो। और पछे कहवे कि वाने नरपड़ा गाम दियो गजनी खान। कहे, अरे नरपड़ा गाम कांई मांगे, नरखड़ा मांग। कहे, नहीं साहब, मने नरपड़ा ही दो, और वो दियो। मैं आपने वो निवेदन करता हूँ कि पृथ्वीराज जी राठौड़ बहुत ही सहृदयी, बहुत ही संवेदनशील कवि होया। साधारण हूँ साधारण वीर पुरुष माथे पृथ्वीराज जी राठौड़ रा असाधारण गीत है। वो गीतां रो संग्रह होणो चाहिए, वो गीतां रो संपादन होणो चाहिए, वो गीतां रो प्रकाशन होणो चाहिए, ताकि एक साहित्य री सेवा हो सके, इतिहास री सेवा हो सके, संस्कृति री सेवा हो सके। आपां जिण लोगां रा इतिहास में नाम नहीं सुणिया, कई तो एड़ा नायक है, मैं आपने कुछ नायकां रा नाम आपरे सामने साझा करूं। एक गीत, वो गीत है चारणी महाशक्ति राजबाई रो, आई वरण वाहर आवे ज्यूं आवीजे, देवी साद सुमरियां दीजे, बल तज कवण पुकारूं बीजे, काछ राय मो ऊपर कीजे। लेकिन नरू जी कविया रो गीत, रामाजी सांदू रो गीत, जसे बारठ रो गीत, माधोदास दधवाड़िया रो गीत, जसा सोनगरा रो गीत और दलपत सिंह राठौड़ रो गीत, सहसमल भाटी रो गीत, भोपत चौहान रो गीत, पाऊ भोमे रो गीत, शेखे उदय सिंह गोत रो गीत, आद एड़ा नायक है। बहुत ही साधारण लोग रह्या है, लेकिन उणांरी वीरता असाधारण रूप में पृथ्वीराज जी राठौड़ आपरे गीतां में गुंफित करी है। वो गीत अमर हो गया। जद आपां वो गीत पढ़ां तो आपां ने यां लागे कि पृथ्वीराज राठौड़ उण टाइम किता संवेदनशील कवि हा, जिका इण बात रो सदैव ध्यान राखता कि मरणहार संसार अमर तो आखर है, कवि की जबान पे चढ़े सो नर जावे ना। तो वां जकां ने कोई याद नहीं करे। आज इतिहास आपां फरोळां तो पाहू भोपो कुण हो, भोपत चौहान कुण हो, शेखो उदय सिंह कुण हो, सहसमल भाटी कुण हो, कोई पतो नहीं चाले। लेकिन वो गीतां में आज भी अमर है। मैं एड़े संवेदनशील कवि ने, एड़े स्वाभिमान कवि ने, राष्ट्रीयता रे चिंतक कवि ने, आजादी री अलख रे आगेवान कवि ने मैं सत सत वंदन करूं, आपरे सनेह ने वंदन करूं, सादर।